कहाँ गे हमर घर के करिया ह ते, अभी तक आए नहीं हे। आन दे तहने बता दे, 12 ल बजाहूँ मैं हा। बहुत देर के होगे, अतिक बेरा होगे, एला खाए पिए के भी ध्यान नहीं हे। पता नहीं कहाँ गे हे ते। आन भर दे तहन बतात हँव, रुक जा। ए करिया बर एक आध दिन तो अइसे लगथे ना, एखर खाना में ना जहर वहर डाल के ना मार देंव मैं हा। कोई काम बूता नहीं करे, अउ मोर तो एक कनी मदद कर दूंगी, काहेच नहीं, पता नहीं का करथे दिन भर ते। आज आवन भर दे, तहन फिर बतात हँव। अउ यहू करिया ल अगर बताहूँ नहीं ना, तो मोरो नाम सावित्री नहीं। सेलहिन हे। ए, हवस का घर मा ओ? नहीं, नहीं हो। ते भाग, भाग यहाँ ले निकल। कोई जरूरत नहीं हमर घर में आए के। कब के होगे बोलत हँव कि मत करे कर अइसन, तो समझ में नहीं आए। ना टाइम से खाना खाना हे, ना रहना हे, ना मोर मदद करना हे, तो समझ में आथे नहीं आए कुछ? तैं चुप। तैं हा चुप। देख बतात हँव। बिहाव करे हँव तोर तीर ना। ता? पति परमेश्वर होथे। कुछ नहीं हस तैं मोर। का परमेश्वर? इसने परमेश्वर होथे? तो? ए कोई परमेश्वर हे? करिया गोरिया सब परमेश्वर होथे, पति पति होथे। समझ गया? अब पति ह दिन भर इती उती लछंडर असन घूमत रहा, है नहीं? मैं नहीं हँव, चार झन संगी संग जात हँव। अउ सुन, तैं जबान का संभाल के बात कर। का जबान संभाल के बात करों? बोल ते घाव बोल, एक घाव बोल, मोर डहन देख के बोल ते। नहीं मतलब, पति ह परमेश्वर होथे। ते कोन से परमेश्वर, कदे डहन ते परमेश्वर दिखथस मोर? आ, तो रामेश्वर। परमेश्वर असन कुछ काम करना भी चाहिए। अच्छा, परमेश्वर नो हँव ना, तो रामेश्वर समझ ले। ते कुछ नो हस। मैं हँव, पति हँव, मतलब तोर परमेश्वर हँव। लेकिन सुन, अगर मोर ज्यादा दिमाग खराब होही, समझे, तो बज्र मारिहँव। ते मोला मारबे? हाँ। ते मोला मारबे? हाँ। तोर अभी अतका कंडीशन नहीं हे, अभी कुछ ला के तोला अच्छा दो चार हूँ ना। ते ज्यादा मोर तीर मत लग, समझ गे, तोको 10 घाव समझात हँव मैं, हाँ। ते सीधा घर मा, तू ज्यादा घर मा रही। ते हा शांत रह, ते ज्यादा बात करबे ना, तोरे बाल ला ना उखाड़ के तो। अरे डॉक्टर रे, करिया के डौकी देख तो माँ कसम, करिया का तो गौहा पिटान पीटत हे। गाँव में कोई ना कोई ला बताना चाहिए रहो तो। अइसे मारूँ, अइसे मारूँ, अइसे मारूँ कि ना ते कभू पुरखा के लायक नहीं रहिबे। मोरे घर में हस, ते मोरे बाप के खात हस, मोरे घर में सबो चीज ला करत हस, सबो करम मोर घर में करना हे। अउ तोला देख ले, ना कुछ काम, ना धाम, ना धंधा, अउ ते मोरे संग ते बदतमीजी करत हस। त अपन डौका के मार दिया छो। मोर डौका ते हा मार खाए कामेच करत, त मैं काच कर डलो, ते मारेच खाए काम करत हस। अभी ना मैं अकेला मारत हूँ, ते दू चार दिन रुक जा। अही तो रवैया रही ना, ते मैं का करहूँ, चार झन ला सकेलहूँ ई करा, अउ ईच कर घोंडा घोंडा के मारहूँ तोला। ठीक हे, आज मार दिए तो मार दिए, ठीक हे, त जेन भी बेतन कर जाओ, लेकिन बहुत बेइज्जती हो जाए मोर। अच्छा हे ना, तब तो समझ में ही। नहीं, कोनो बात बता, पहले मार दिए ना, अब तोर घर के काम तोर करिहँव, चल, तोर गोड़ हाथ चपकाहूँ, तोर साड़ी का काच के लेके आव, सब तोर काम करिहँव। सबो रखा हे घर में, चल कर। सबो बूता ल करते हैं, जा। काहे ना गाँव मोरो इज्जत हे। का इज्जत? तोर सेती मोर बेइज्जती होत रथे यहाँ। तोर इज्जत हे? लेकिन ठीक हे ना, आप थोरे मारबे, अब तो सब तोर काम करिहँव तो। ते पहली काम ला कर। का काम करना हे? तोल बतात हूँ। का काम करे बता? बर्तन मांजे के बचे हे, अभी तोल झाड़ू लगाना हे, पोछा करना हे, अउ कपड़ा ल तरिया में धर के जा, अउ जाके धो के आ। पोछा अउ मैं झाड़ू बस नहीं लगाऊँ। काबर नहीं लगाबे? सबो ल मैं हा कर डरे हूँ, त अतका नहीं करबे? निहुल पर से तो दे कमर, कमर ह पिराथे। अगर ते करेस त ठीक हे, नहीं तो तोर खाना नहीं मिले, बता देत हूँ तो। चल जा। मोरेच माथा म पड़ना रहिस एला। अरे गाँव में एक ठी फांदा हो गे, सुने हच? ना, मैं तो नहीं सुने हूँ। अरे वो करिया कोकड़ी चुंदी वाला, वो तालाब तीर के घर वाला। हाँ। अरे ओखर डौकी ओला बज्र मारे हे। दादा। हाँ, लगथे ओकर हाथों गोड़ टूट गए हे। अउ ओखर बाद ना, तब ना मैं अइसे चुप्पे सुनत रहेंव। हाँ। भका भक, भका भक, चुंदी ल हटक हटक के पगली दादा। करिया के धुर्रा छोड़ा दिए हे। अउ ना ओखर बाई ओकर झिंकत फेर घर पार ले गिस, घरो पार ओकर धोइस हे। हाँ। त अइसे तभे तो करिया के तो पूरा ना इज्जत गए गाँव में। ओकर इज्जते कब रहिस हे? अरे तभो मोर डौकी अइसे हे, मोर डौकी ओइसे कथे। चल ठीक हे ना, मैं निकलत हूँ। हाँ, हाँ। ए, करिया, रुक तो, रुक तो, रुक तो। हाँ। एक बात पूछों तोर करा। पूछ। तोर डौकी तोला कुकुर बरोबर मारे हे, घिला घिला के। अरे, कोन कहिस तोला वो? ना, मैं इसने सुने हूँ। नहीं मारे हे, हमर दोनों झन के प्यार हे। हाँ, अरे भैया, गलत सुने हे। कोन तोको साले कहि दिहिस हे? वो कहिस होही ते बहुत जलन मरत हे। मोर डौकी मोको भारी प्यार करथे भाई। हाँ। जइसे भैंसा रखे रहिथे ना, हाँ। भैंसा का तालाब म रगड़ रगड़ के धोथे काजी बर, चिकना हे अउ उज्जर दिखही कहिके। उसने मोरो डौकी मोला करथे यार, कि उज्जर दिखो, चिकना दिखो कहिके। बाकी मारे मारे वाला हे, अफवाह हे, छवि के धूमिल करे के कोई दुश्मन के साजिश होहय। फेर कहाँ मार खाए जानथस, तू कतका बड़े इज्जतदार वाला आदमी हो, तो कोई कहे होहय ये बात, लेकिन कोनो को मत बताबे ते, हाँ। हाँ, अब तो जा, मोर तीर कहि दे, मोर डौकी तीर मत कहिबे। हाँ, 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 ले जा। तो बज्र मारही वो, हाँ। अरे शुभम भाई, अरे कहाँ जाथे? अरे गांव में इतनी फंदा हो गए, सुने हे तुमन? का हो गया? अरे वो करिया घुंघरालू चुंदिया। हाँ। अरे वो डौकी हे ना, बाजा भका भक भका भक करिया का मारे माँ कसम। वो तो का छर्री हुई। पूरा दर्द, छर्री दर्री। अब ऐसे तो लगथे कि इतना मारे हे, अरे का कि हड्डिये गए चले हुए। अरे बाप। ऐसे लगथे कि हड्डी मना ओखर सीधा इस लोहा बैठारे ल राडे डाले लगी पूरा राडे, हाँ। अतका मारे हे। पूरा ना गांव में वही तो गोठ चलत हे। चार दिन तो करिया को डौकी बिगड़ा को मैच रहती, ओकर लव रहती, सब कुछ पूरा करियो तो बहुत तेज आथे ना। अच्छा। छोटा किस्म के। हाँ, अलाल। अरे सोहर अलाल। मार डौकी के। हाँ। ले चल, चल, मैं जात हूँ, वही के लिए मैं समझो संगवारी हे तो बता दें कहिके। हाँ। बने चल, का। चल। रुक, रुक। बता लेकिन गाँव रे। करिया डौकी करिया मारे के थे। जय राम। जय राम भाई, जय राम, जय राम। जय राम, जय राम। सुना भाई। अरे का सुनत हे यार, तोर घर भौजी बिकट मारे तोला कुकुर छरे कुछ हे, कोदो का। हैं? का भौजी ने हल्ला चलत हे? अरे होत होएगा आसपास में पारा वारा में देख, डौकी डौका के लड़ाई होत हे, चलो बात नहीं हे गा। हाँ। हम होत हे, लेकिन हम मारपीट नहीं होए भाई कभू। अच्छा, अच्छा। हम कभू मारपीट नहीं होए। हाँ, हाँ। हमर मत का प्यार हे, एकदम गाढ़ापन आ गए हे। हाँ, हाँ। चुप ले जाता। उसने पारा में गुठेस गा। कौन है यार जबरदस्ती के मोर छवि करे डौकी हा करिया ला, वो चुराव का कपड़े से पटक पटक के, पटक पटक के मारे हे। हम देखे रात में भैया तोरे घर डाल गए। अच्छा, मारे रहितिस तो उसने रहितिस। हाँ, दिखा तो सब मजबूर भैंसा का दिखा था जब भी। हाँ ना? हाँ। नहीं मारे। नहीं मारे, नहीं। ले, कोई बात नहीं, ते अपन काम में जा, हम अपन काम में जा। भाई, सब घर होथे झगड़ा गा, लेकिन कैसे मारता है? हाँ, नहीं होगा। हैं? अब मौका मारही तो मैं देखत रही हूँ। हैं? ये बात गलत है, नहीं मारे। चार ठन बर्तन में भैया ठुको ठाड़ होथे सब घर। वो तो बात सही है भाई, लेकिन ये अपन पति कौन होगा? नहीं मारेगा, नहीं मारे, नहीं मारे, नहीं मारे। कौन जबरदस्ती के नाव लेथे भाई? वो बला तो का, जेन जबरदस्ती के नाव लेथे, मैं फिर बतात हूँ मैं। मोको मारे पीटे नहीं तो जबरदस्ती कहत हे। अरे भैया, हमारा प्यार है अतका, ये लड़वा दे है, तलाक करवा दे है, अपन बतात तेन तोला। लइका हो, एका भर हल्ला हो गया करिया। ले बता, देखा तो संगवारी हो। नहीं, नहीं मारे, हाँ। नहीं मारे। नहीं मारे। ले भैया। कसम मैं खात हूँ, कई बार खाए ले। ले लगे करिया भाई। नहीं मारे। मारही तब हो, नहीं मारही तब हो। पूछी हम धरवा ले, नहीं, नहीं मारे ना भाई। सुख दुख ला पूछ ले सन करिया। चलो रे, अपन अपन दिन बदलता है। घर के बात बाहर तक कैसे पहुंच गई? मारे ते हे, अब बता दे हूँ, मारे हे तो जबर बेइज्जती हो जाथे। खाली इसने कहे ल परही के नहीं मारे हे। अरे पर तो मारे हे। हाँ यार। ए करिया, एक बात सुने हे, सही का? का बात सुने हच? तो बहुत गलत में कूटे हे ना। काखर मुँह सुने हस ते? ये हम हल्ला परा भी पूरा। सब गलत है। सुना कि गोहिया पीटा मारे तो नहीं यार, ते खुद जानत हस भाई, कतका प्यार करथे मोर डौकी, मोको मारही जी। हाँ, प्यार तो बहुत करथे, सबले ज्यादा पीटे। नहीं, नहीं, नहीं मारे। ओ घिसरा घिसरा के पीटे करथे। पीठ ओदर गए। हमारे जिन मामा के बेटा रहिस हे, ओकर डौकी रोज मारे ओका। हाँ। हाँ। रोज मारथे, कोनो कभू कभू मारथे, लेकिन हमर घरवाली उसने नहीं है। अच्छा, हाँ। मैं ही सुने हूँ उसने। हम बाप पुरखा मा जब ले बिहाव करके लाए हंव, तब ले मोका तो छुए नहीं है। मुँह यकीन नहीं करत हूँ का? महू नहीं छुए हूँ। हाँ। झगड़ा होथन, लेकिन हम मारपीट पेपर में तो देखे हैं, पेपर में आए तो डौका ले डौकी को लात मार दे हैं। तो मोर नाम कहाँ है? करिया के नाम लिखा जैसे। पेपर में साक्षात दिए है पगला। पेपर में पेपर है। घिसला घिसला के, उंडा घुंडा के। तुमका यकीन नहीं होत है ना? हाँ। तो आज तू शाम के मोर घर आवा। हाँ, ठीक है। और फिर पूछी हम डौकी तीर मोको मारे कि नहीं मारे। ठीक, ठीक है। फिर प्रूफ बतात हंव ना, हाँ। आज तक मोर डौकी मोको हाथ नहीं लगा है मारे के चक्कर में। हाँ, ठीक, ठीक, ठीक। हाँ, न महू लगा है भाई। हाँ। थोड़ा झगड़ा होत रहिथन। हाँ। ठीक है, अगर यकीन नहीं हो है, हाँ। तो संझा तक मोर घर आवा। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है। हाँ। जेन जेन के लेके आना है, तेन तेन के लेके आ। हाँ, ठीक है, लेके आ, तब तो तुमको प्रूफ है ना भाई? हाँ, प्रूफ हो जाए। हाँ, ठीक है, जाओ। चल संझा करिया घर जाबो, साले को मारे नहीं है कथे, तो कैसे खुराकी नहीं कथे? सब का पोल पट्टी खुल जाए, खुल जाए। चल, चल तो, चल। ए डौकी, बाहर निकल। काय फिर चिल्लात हस? तोर बहुत चर्बी चढ़ गए है, समझे? तो 10 बार बोले हंव कि मारे तो ठीक मारे है, लेकिन कोई बता मत, पूरा गांव भर मोर बेइज्जती हो गई, मारे है करिया को डौकी कहिके। मैं कोन ला बताहूँ वो? हैं? मैं कोन ला बताहूँ? कोन ला बताहूँ, कोन ला बताहूँ, पूरा सबका पूरा हल्ला हो गए है। हैं? निकाला फिर जूता तो मारा फिर पन्नी पन्नी। मार के दिखा, हाथ लगा मोला। हैं? तब फिर बता तोला। ले तो बता। ते बता पहले मोला। हाँ। ते बता। मैं का बताऊं? ते बोलेस ना बताहूं कहिके, बता ना। मैं बताऊं? हाँ, बता। ते कहेस ना मारहूं कहिके, बताहूं कहिके, बता। का बताऊं रे? वही कहाथंव, का बताऊं? का बताऊं रे? कहाँ कहाँ मेखर पल्ले पड़ गे हंव रे, मैं का बताऊं, मैं का बताऊं, मोर समझ में नहीं आय गा। जब तोला कहे रहे हंव, मारे से ठीक करे, सब घर होथे, कोनो के डौकी ह रोज मारथे, कोनो के कभू कभू मारथे। उसने तो कहे हंव ना, तो जाके पारा भर कुकुर बिलाई बरोबर होती, हाँका पार दे, हल्ला कर दिए। अभी तक मैं ह कुकुर बिलाई असन नहीं भूके हंव, लेकिन अब भूकहूं। आन दे चार झन लइका, तहान बतात हंव तोला, कैसे भूकथे तेला। कैसे भूकथे तेला? हाँ, ऐसे ऐसे भूकथे तेला, बताहूं, रुक जा। ले बता। हाँ, बताहूं, रुक जा, अंदर ले आथंव तोला बतात हंव। कोटा सकला गे दे, डेरा गे। हैं? आ गे अपन औकात में अपन असली। अरे, कभू कभार एक घाव मार पारिस होही, तभी अभी आज तो कम से कम इतना, फिर आज ओकर धुर्रा उड़ा दे हम। हाँ। ला मोर पानी लेके आ गिलास। ठीक है का समझे? एखर बहुत दिन भर किचिर, किचिर, किचिर पनही निकाले हंव, आस मारान मारे हंव, फिर सबका फिर एखर सब निकल जाही अब। समझ गए? हैं? मौका देखाथे। ते हा ना, रुक, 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 ते रुक। अरे, अरे, हो का गे तो? बैठ जा, मार। हो का गे? हो का गे? हो का गे? हो का गे तो? हाँ, छोड़ दे। अरे, बचा, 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 बचा। अरे, बचा। करिया के ना फेर पीटत लगत हे। हाँ, चल तो झूठ बोले रही, संझा बला रही। हाँ, चल तो चल, चल तो चल, चल। बचा लो दादा, बचा लो, बचा लो भैया, तुम्हारा हाथ जोड़, बचा लो भैया, बचा लो भैया। ए दादा, अरे बचावा गा, बचावा गा, बचावा भैया। ये का करना चाहते? का करना चाहते? ये डौकी, मैं नहीं बाचों दादा, एसो का नहीं बाचों, एसो मैं मर जाहूं। का हो गे बाबूजी? मरबे ते इसने मरबे ते, इसने मरबे ते, तो इसने मारहूं मैं। ना मारथे भैया, पर का बताऊं? ते तो कहा दे ना, मोर डौकी मोर हाथ नहीं लगाय, मोर गोड़ हाथ दबाथे, बहुत सेवा करथे, कैसे का करी? रोज मारथे ना मियाँ, एला रोज मारथे, झूठा इंसान। रोज मारथे गा, लेकिन पहली कभू कभू मारत रहिसे, अब तो डेली के मारथे दू घाव। डेली मारथों, अब मारहूं तो रुक। नहीं, नहीं, अब एक हद तक नहीं, मत बचा। का होगे? एला पूछ ए आदमी ला, दिन भर कहाँ रहिथे? रात के दारू पी के आथे, ना घर में खर्चा दे, ना पानी दे, ना मोर संग काम बूता करे लगे, कुछ नहीं करे लगे आदमी हा। ते मारहूं नहीं ते मैं घर आरती करहूं। नहीं मारबे।